तक के लगाएगा? कितना लगा दो? 450 के। राजा है बे, 250 लगात हँव ले। मैं 300 लगात हँव। ए, 400 यार। ए, काय थो, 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 का थो, थो। अच्छा, कैसे नहीं लगाएगा पैसा का? बाबा, बाबा, हम ताश खेलबो ना का। बे, भागो, लइका मन खेले करा। भागो बे, पढ़ाई लिखाई करना नहीं है। चल, अब बताथन साले मन ला। चल। साले, साले तेरे मांदर ढोलक, ऐसा मजा करेगा बे? मैं तोला मार छोड़ने कहाँ बे, ते भी खा। ए, तोला अउ मार खाना है का बे, खीरा बीजा कहीं के? नहीं बाबा, मैं घर ले बासी खा के आया हूँ। तुम्हार तो साले हो। ए बाबा, ले चल कांदा ला। चल, देवारी के बेरा हे अउ देवारी के जुगाड़ करना तो हमर फर्ज बनथे। कोटवार मनखे देवारी के जुगाड़ करे बर निकलथंव मैं ह। सुनो, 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 गाँव के मन, ए दारी देवारी म गली खोल म फटाका फोरे बर सख्त मना हे, पैरावट म फटाका फोरे बर सख्त मना हे। अउ जोन पकड़ा जही, तेला बताही, तेला पंचायत में 500 जुर्माना होही हो। अउ खुल्ला में घलो मुते हागे बर मना हे हो। हो गे रे साले, मोर देवारी के जुगाड़ हो गे। ये लो, आगे साले। ये साले हो, मोती तो साले हो, मोला मुन्ना भाई, डाल हो का रे? ते सब आवे तो हमन का करबो? केनू ढाल के इकलौता वीआईपी कोटवार के कोई इज्जत नहीं करे, साले हो, जमीन के हगैया मन। तो ते का रुख में चढ़ के हगथस? चुप रे चिरपोटी, सालो धनिया मिर्चा डाल के पीस दो। अरे का हो गे रे कोटवार? कोन ला मिर्चा धनिया डार के पीसत हस रे? देख ना का साले खड़मुतरा मन ला, ये मन दीवाल में नाच नाच के मुतत हे, अउ ये मन ला धरे लागे त मोर ऊपर मुत दिन हे साले मन ला। हर साले मन ला पंचायत में लान अउ ओकर ददा ला भी लाके आ। ठीक है, लेके जा साले। ए ले, तोर कहीं काम बुता नहीं है का? जेठू के टूरा मन ला दोनों ला लाना थे कोटवार धर के। चलो, ताश ला बंद करो। चलो रे भाई, चलो रे। का हो गे सरपंच? जेठू के टूरा मन ला ते हमला बुलाए हस, ले बता भाई जल्दी। कोन जनी साले मन का बदमाशी करे हैं जो कोटवार लेके आत हे। ये ले आगे कोटवार। बैठो साले टूरा हो। ये दे सरपंच साहब, लेके आ गए जेठू के दोनों टूरा ला। ए रे, जेठू के बड़का टूरा है का गा? हाँ, हाँ, वही तो है। अब्बड़ बदमाश है गा ये मन हर। कोटवार, वो जेठू ला बुला के ले आ। ठीक है, मैं जात हूँ बुलाए बर। जल्दी आबे। कैसे रे बाबू मन, का बदमाशी करत रहो रे तुमन? तो कोटवार तुमन ला धर के लाने हे। कछु नहीं करे हन गा, सड़क तीर में मुतत रहेन तो हमन ला धर के ले इसे। कैसे कोदी आदमी आ रे तुमन हा, रोड तीर में मुतत रहा। घर में शौचालय नहीं बनवाए के रे बाबू? बनिस हे गा। जेठू हर तो छेना राखे शौचालय में। मजा ले लेबो, मजा ले लेबो। मजा ले लेबो, मजा ले लेबो, कुंदरू करेला के मजा। हाय, साले मन खानदानी खड़मुतरा ए का आय रे? ओए, तोला सरपंच बुलावत हे, चल। नहीं देखत हस का रे? इसने चल दो। ए, तोला सरपंच बलावत हे, चल, चल, चल। अरे, हमर बनाए सरपंच, हमला डर मारही, काय काम हे तो ओला भेज। तय का, तोर ददा ला घलो जाए लागही, तोर दूनों टूरा धराए हे। का मा धराए हे रे? मूता। आई, मूता। अबे कोटवार, चोरी चकारी, मारा मारी, बलात्कारी मा कोनो पकड़ाथे, धराथे। अरे मूतत मा कोन धरे हे बे? मुते ला मैं धरे हंव। चल। धरे हस। हाँ, चल, सरपंच कर चल। चल। ये तो सरपंच साहब आगे देख लो, ये आगे। हाँ, काय पंचायत हे रे, हाँ? काय पंचायत हे? साला मारा मारी गुंडागर्दी करतिस, तो मोर टूरा मन ला धरातिस तो बात अलग हे। मुतत टूरा धर के लाने हे पंचायत में, काय गुंडा बनबे रे ते? काय गुंडा बनबे रे? मुतत टूरा धर के। काय सरपंच? मैं सरपंच केंदू ढार के, बैठथंव पलथी मार के, न्याय करथंव विचार के। अब बता रे कोटवार, का होगे देवारी तिहार के? काय करिहो सरपंच, हमर गांव ओडीएफ म घोषित हे, अउ ये टूरा मन के दिमाग ह कुपोषित हे। आज मैं देखे हंव, ये मन ला खड़े खड़े मुतिस हे, एकरे सेती तुंहर आगू में उपस्थित हे। त कोन साले ह सुते सुते मुतथे जी? बताओ भाई। ए, चुप, चुप, चुप। खड़े मुते, सुते मुते, मुते तो मुते ही होथे ना रे। हाँ बाबू मन, शौचालय बनाए सरकार, शौचालय के ही उपयोग करो। बात सही है सरपंच साहब, संभला ही नहीं सके तो चड्डी में मुत दो। अरे ये का कानून कोटवार के भाई, चोरी चकारी मारा मारी के बैठका होथे, ये मुते के बैठका बैठाए रहे जी तुमन। होथे होथे, लेकिन उमर ला देख के होथे रे भाई। त कइसे करबे का, जवान जवान छोकरा मन जा कइसे करही गा? काका पता नहीं। काका सही कहा भाई। हाँ, जवान जवान टूरा मन हर हो गए हे। फिर तो तोय जी। देख भाई, नियम तो नियम होथे भाई, जुर्माना तो तोला देच ल पड़ही। बिल्कुल काका, देवे पड़ही। सही है नहीं भाई? पड़ही गा। ठीक, ठीक, ठीक। धन्य हे तोहर पंचायत ला, हगे मुते के पैसा लेथो। ये दोनों लइका रोड मा मुत दिन, गलत करिन। गांव ह ओडीएफ घोषित हो गए हे, शौचालय में करना चाहिए, कोई बात नहीं। हाँ। लेकिन दोनों लइका के जुर्माना कतक लागी बताओ? दोनों के मुते के 1000 दे। 500-500 दोनों के? हाँ, 500-500 दे, पैसा ला भर। तोला रे चिरपोटी, ओ फटाका बर देवारी के पैसा दे रहे, दे तो रे, कतना पैसा दे रहे तोला? अउ तोहू ला कतक पैसा दे रहे, दे तो? मोला 2000 दे रहे, धर। 2000 दे रहे? हाँ। तोला कतक दे रहे? मोला भी 1000। 1000 दे रहे। अरे, सब पैसा गंवा गे रे। एक, दू, तीन, चार, इधर पाँच। दा। हो गए जुगाड़ दिवाली के। जाओ बेटा, जाओ घर जाओ तुमन, मैं आत हूँ पीछे। देख बाबू मन, ओनहा कचर में झन पेशाब करियो, सिर्फ शौचालय के उपयोग करियो। ठीक है सरपंच, आपका गलती हो गई, अब दोबारा से ठीक, ठीक। जाओ रे बाबू मन, फटाका फोड़ो, जाओ, फटाका फोड़ो, जाओ। संगवारी हो, जय जोहार। मैं परशुराम यादव, मोर जम्मो संगवारी के संग आप मन ला एक हास्य कॉमेडी के माध्यम ले एक संदेश देना चाहत हन, आप मन तक संदेश पहुंचाना चाहत हन। हमर छत्तीसगढ़ म 12 महीना के 12 ठन तिहार होथे, जैसे हरेली, तीजा, पोरा, देवारी, होली, जेठौनी, जैसन कई ठन तिहार हे, जेन म हमला अपन गांव घर, शहर नगर ला स्वच्छ बनाए रखना हे, सरग जैसन सुग्घर बनाना हे। जैसन कि हमर सरकार ह हमर गांव शहर ला ओडीएफ कर दे हवे, यही बात ला ध्यान म रख के स्वच्छता ला कायम करना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।